हरे रामा, राम हरे रामा, हे राम हरे रामा, राम हरे रामा, हे राम हरे रामा, हे राम हरे रामा, हे राम हरे रामा, राम हरे रामा, राम हरे रामा, हे राम हरे रामा, हे राम हरे रामा, हे राम हरे रामा, हे राम हरे रामा। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। भवानी शंकरौ रूपेण श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्ध स्वान्तास्थमीश्वरम्। जड़ चेतन जग जीव जत सकल राममय जानि। बंदौ सबके पद कमल सदा जोरि जुग पानि। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावौं। गुण गावौं सिया राम के हनुमत होहु सहाय। बोलिए श्री सीताराम जी भगवान की जय, राधा कृष्ण भगवान की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। सत्संग के अमरैया मा ज्ञान के शीतल मंद सुगंधित पुरवैया लेवत बइठे पावन ग्राम आरगांव। अउ इहें के हमर जम्मो दाई माई मन ला, जहुरिया भाई मन ला, नोनी बाबू लइका जवान मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम जइसे नान्हे नान्हे बाल गोपाल मन ला, मधुर वाणी के धनी मानस मणि सम्मानी संचालक भाई, आयोजक समिति के जम्मो पदाधिकारी कर्मचारी संगवारी मन ला, अउ बाहिर गांव ले श्रोता के रूप में आए जम्मो अतिथि मेहमान मन ला, आप सबके श्री चरण कमल ला छू के माधुर्य मानस प्रचार समिति ग्राम पोटियाडीह जिला धमतरी के ये अबोध बालक मन के डाहर ले हृदय से नमन स्वीकार करो। सज्जनों, श्री रामचरित मानस आखिर का आय? त ज्ञानी जन मन कहिथे, सादा गाय के करिया दूध अउ जेकर पिए ले भागे भूत। ये सादा के कागज में करिया अक्षर में टेड़गा बेड़गा लिखा हे। अब ये टेड़गा बेड़गा अक्षर में ही जीवन के सबो समस्या लुका हे। जइसे ढंग ले नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल होथे। नदिया ल देखे हो नहीं, वो टेड़गा रहिथे ना, अउ पानी ह, पानी सोज रहिथे, टेड़गा रही त पिए नइ सकबे वो। नदिया भले टेड़गा रहिथे, फेर बड़ा निर्मल जल रहिथे। पेड़उरा भले टेड़गा रही, फेर बड़ा मीठा फल होथे। चंद्रमा के आकार दिखे म भले टेड़गा रहिथे, फेर प्रकाश शीतल होथे। बस वइसने श्री रामचरित मानस के ये टेड़गा बेड़गा अक्षर में ही तो जीवन के सब्बो समस्या के हल लुका हे। फेर देखव तो जी, आज हम सब अपन जीवन ला धकेलत कहाँ हन? उमर होइस 10 के त खाए पिए कंस के, उमर होइस 10 के त खाए पिए कंस के, 20 म भारी होगे जोश त मोह माया म खोए होश, 30 म होगे तिरिक तिरक, त 40 म बाढ़ गे कुटुम कबीरा, 50 म काया पक गे, 60 म जांगर थक गे, उमर होगे 70 के, त संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नी सके तैं बस्ती में। खसलत खसलत होगे 90, तब राम ल के दे दिन म जब्बे। अजी 100 म सबो सिरागे, पाप के बीज ह बोवागे, गहिरी नींद म सोगे, आदमी के जिंदगी खइत्ता होगे, आदमी के जिंदगी खइत्ता होगे। खाना, पीना, सोना, बस इही ल जीवन मान बइठेन, इही मानव जीवन के दुख के कारण आय। सजनो, जीवन में सुख पाना हे तो चलो श्री रामचरित मानस के अथाह सागर डहर, जिहां जाए के बाद आदमी के जीवन ला अनंत सुख के प्राप्ति हो जथे। वो सुख के सागर श्री रामचरित मानस, जेकर हम सब चर्चा करन। चलो, एक छोटे से भजन पश्चात फिर मानस की यात्रा करबो। अयोध्या कांड के पावन प्रसंग तुलसीदास जी महाराज लिखथे, नाम मंथरा मंदमती चेरि कैकई केर, अजस पेटारी ताहि करी गई गिरा मति फेर। नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी गई गिरा मति फेरी। रामचरित मानस के एक अइसन प्रसंग, जब ये प्रसंग आथे न मोर भइया हो, तब रामायण में एक नया मोड़ आ जाथे। वो रामायण के एक नया मोड़ रचने वाली, वो स्क्रिप्ट तैयार करने वाली, जेकर नाम हे मंथरा। तुलसीदास जी महाराज वो मंथरा के परिचय देवत का कहना चाहत हे, एक छोटे से भजन के बाद चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। जब जब धरती मा जनम धरंव, चंदन माटी के तिलक करंव, बन के शेखर सुभाष भगत सिंह, देश के खातिर जियंव मरंव। मैं राम लखन कस रतन बनंव, नारी मा रूप सीता के, मोर ध्वज जइसे दानी बनंव, रद्दा म चलंव पूरन मल के। मैं हनुमान कस वीर बनंव, संहार करंव मैं असुर दल के। मैं हितवा मन बर हार बनंव, बैरी खातिर तलवार बनंव। महिषासुर ला मारे खातिर सौंहत दुर्गा अवतार बनंव। मैं पथरा बनंव हिमालय के, पानी बन जातेंव गंगा के। पेड़ बनंव तो कपास बनंव, अउ कपड़ा बनंव तिरंगा के। क्यों मरते हो यारो बेवफा सनम के लिए, क्यों मरते हो यारो बेवफा सनम के लिए? अजी तुझे मरने के बाद अपना दुपट्टा ना देगा कफन के लिए। अजी मरना ही है तो मरो इस वतन के लिए, जो तुझे मरने के बाद भी तिरंगा देगा कफन के लिए, तिरंगा देगा कफन के लिए। मैं पेड़ बनंव तो कपास बनंव, अउ कपड़ा बनंव तिरंगा के। अनाज बनंव तो धान बनंव, उपजावंव धान कटोरा के। मानुष के तनखा मिलत रहे, खेलंव भारत के कोरा में। ए छत्तीसगढ़ के माटी म मैं पानी बन जातेंव जी। हर दुखिया मन ला छांव देवइया, मैं छानी बन जातेंव जी। हर दुखिया मन ला छांव देवइया, मैं छानी बन जातेंव जी। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ल पढ़ के संगी सब झूमय नाचे रे। भक्ति के पानी बरसे जइसे सावन आगे रे। भक्ति के पानी बरसे जइसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी झूमे नाचे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे, भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी झूमै नाचै रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे, भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। ला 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 ला। रामायण के अमरैया मा कोयली कुहकी मारे जी। रामायण के अमरैया मा कोयली कुहकी मारे जी। जी जुड़ा गे, तन हरिया गे, मन मयूरा नाचे जी। जी जुड़ा गे, तन हरिया गे, मन मयूरा नाचे जी। देखो देखो बरखा रानी गीत गावे रे, करिया करिया बादर संग मा झूमै नाचे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे, भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। ला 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 ला। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम जी। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम जी। नर नारी मन सुत उठ के लेथे जेकर नाम जी। नर नारी मन सुत उठ के लेथे जेकर नाम जी। गाँव गाँव मानस के तिहार आथे रे, सुख सुनता सुमत के बिहान आगे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे, भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। भाग जागे छत्तीसगढ़ के, भाग जागे रे। रामायण ला पढ़ के संगी झूमै नाचे रे। भक्ति के पानी बरसे सावन आगे रे, भक्ति के पानी बरसे सावन आगे रे। ला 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 लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। नाम मंथरा मंदमती चेरि कैकई केर। अजस पेटारी ताहि करी गई गिरा मति फेर। बोलिए राजा रामचंद्र की जय। श्री रामचरित मानस के ये पतित पावनी ग्रंथ म प्रवेश करन चलन, आप सबके बीच में मानस के चर्चा हो। एकर ले पहिली चलव हमर दाई माई मन ला, बुजुर्ग सियान मन ला निवेदन कर दव, आप सब एक बार जोरदार ताली बजा के जयकारा लगाव। बोलिए राजा रामचंद्र की जय। भीड़ के हिसाब से नहीं, ये ताली है। अच्छा जम के भाई, एक दिन के हरे ना आयोजन है, अउ तभो ले कंजूसी अच्छा बात नहीं है। चलो एक बार जोरदार ताली बजा के जयकारा, बोलिए राजा रामचंद्र की जय। हृदय से धन्यवाद। अउ अभी लागिस कि आर गांव मा हन, ये तो बड़ा प्रेमी गांव हे गा, आर गांव हे, जेला हम कभू नहीं भूल सकन। जब जब भी चर्चा होथे आर गांव के न, राजनांदगांव जिला के जब भी सुरता आथे तो आर गांव पहली नंबर में रहिथे। अइसन प्रेमी गांव आर गांव गा, जेला भुलाए नहीं भुलाए जा सके। सज्जनों, आप सबके बीच में बैठ के मानस के चर्चा करे के पुनः अवसर मिल गे। एकर सेती कहत हों कि एकर ले पहली छह सात बार अउ आगे होहूं। आप सब जानत हो, परिचित हो, फिर भी राम कथा सुने के जिज्ञासा आपके अंदर में हे, वो भाव ला प्रणाम, मोर नमन हे सज्जनों। अउ सच में गा, राम कथा तो एक अइसन मिठाई हे दाई, जेला कतको खाबे तभो ले नइ अघास। कतको खा ले, नइ अघास। दुनिया में जतका कन खजानी हे ना, एक दिन ले दू दिन खाबे तहन ओमठानी लाग जाही। अउ नी पतियाबे त एक ठन बूता करके देख ले, दूध भात बड़ा जोरदार रांधथे दाई माई मन। रांधथो नहीं वो? रांधथो ना? कि तुंहर गांव बाबू जात मन के ठेका हे दूध भात रांधे के? तुमन रांधथो ना? दाई माई मन बड़ा जोरदार दूध भात रांधथे गा। त दूध भात रांधना हे ना, त एक दिन बढ़िया अच्छा जोरदार दूध लान ले, शक्कर लान ले, बढ़िया पतला वाला चाउर, अउ एकदम बढ़िया बढ़िया जे जे चीज डालथो, छुहारा, मिश्री, जे भी डालना हे उहाँ, लौंग, इलायची, तब वो सब ल डार के रांध दे बढ़िया। अउ गोसइया ल खाय ल देबे त मगन हो जाही, जोरदार रांधेस बाई के। हाँ, एक कन अउ दे न वो, बड़ मिठाइस हे। मगन हो कहियो तोर तारीफ करही, वा नी जानस जी, हमर गोसानिन जोरदार दूध भात रांधथे। अब फेर बिहान दिन बर ओतके चकन आइटम ले इकट्ठा कर ले, फेर बिहान दिन रांध दे। ओ कही, आज थोकिन कम मिठाय हे वो बाई के। काली के जोरदार मिठाय रिहिस, आज के मिठाई थोड़ा कम हो गे। अब ओकर बिहान दिन फेर रांध दे दूध भात, आइटम ल अउ बढ़ा दे दू चार ठन ओकर। अउ कतको जोरदार रांधबे, ओकर दिमाग खराब हो जाही, पागल हो गेस का, रोज दूध भात रांधथे। मोला मत खाय कहिके सोचत होबे तेहा के, मोला देखे ल नी भाय ये दूध भात। अब पहिली दिन कतका जोरदार मगन हो खाय रिहिस, नहीं? तो दुनिया के जतका खई खजाना हे, जतका भोजन हे, तेन ह एक दिन ले दू दिन नहीं मिठाय गा। लेकिन राम कथा एक अइसन चीज आय, जेला जीवन पर्यंत सुनत रह, सुनत रह, कभू अघाने वाला नहीं। अब ओकरे नाम ही हे कथा। जेला सुन के मिट जाय जीवन के व्यथा, ओला कहिथे श्री राम कथा। अब अइसन कथा सागर में नहाय बर जेकर मन ह चंगा नहीं हे, तेला तारे बर दाई ये दुनिया में कोनो गंगा नहीं हे। तो ये गंगा जेन ज्ञान के अथाह सागर जेन छुपे हे श्री रामचरित मानस, और वो श्री रामचरित मानस के तीर में हम सब एक जगह जुरिया के बैठे हन भैया। तो दुनिया के प्रपंच ला छोड़ दन, दुनिया में का का होवत तेला छोड़ दन, बल्कि राम के कथा से अपन आप ला जोड़ लन। ये सार बात। काबर रोज के बिहनिया ले उठ जा, दतुन मुखारी कर, चाय पानी बना, रोटी रांध, लइका मन के जतन कर, गोसइया बर खाना बना, ये तो रोज के बूता हे गा। अब वतका ल छोड़ के आज हम सब राममय हो जान। और सच में अगर अतका हो जाए तो हमर कहना और सुनना सफल हो जाही। अब विशेष कर दाई माई मन ह गा, दाई माई मन तो अतेक मयारू होथे बिचारी मन ह, जतका कहिबे ततका कम। हाँ, जतका कहि डार ओतका कम। पति देवता के कतको लाख बुराई ल घलो छुपाथे बिचारी मन। अउ जब बड़ाई करही त अच्छच कही, हमर घर गोलू के पापा जोरदार हे यार, अइसे कही। हाँ, केहे ल नी लागे, जे डाहर ले जही बहिनी, मोर बर कही नी त एक ठन, एक दर्जन चूरी ल लानही, फेर लानथे मोर बर। नारी मन ह सबके अपमान ल सहि सकत हे, फेर पति के अपमान भर ल नी सहे बिचारी। कतका जोरदार मयारू होथे। एक ठन छोटकिन बात ह मोला सुरता आथे। अइसने नवरात्रि के दिन रहय, अउ नवरात्रि के दिन में जगह-जगह दुर्गा माता ल स्थापना नी करथे गा। तो जगह-जगह दुर्गा माता के स्थापना करे रहय, माड़े रहय जगह-जगह मूर्ति। तब एक झन माईलोगिन ह अपन छोटकिन लइका ल धरे रहय। अब वो छोटकिन लइका ल धर के दुर्गा देखे बर जगह-जगह पंडाल मन में घूमत रहय, जगह-जगह घूमत रहय। ओकर पीछू-पीछू हमू मन दुर्गा देखे बर घूमत रहन ग। अब वो देख लइका बड़ा जोरदार दुर्गा माता ल देख के मगन हो गे। ओकर दाई घलो खुश हे, बेटा दर्शन कर ले रे, 9 दिन बर आहे दाई ह, दर्शन कर ले। अब अतका जोरदार प्रणाम करिस, प्रसाद घलो झोंकिस। अब वो लइका का किहिस त भगवान जाने, ओकर दाई ओकर पीठ ल दम ले दिस, धमाक लइका कलबला गे। मैं केहेंव, काबर मारथस माता? वो कथे, टारगा ते नी जानस, चुप्पे रह। देखा ले ते लइका ल अतेक जोरदार दुर्गा माता ल काबर मारथस? वो माईलोगिन वो लइका ल खींचत आगू डहर ले गिस, आगू डहर ले गिस, दूसरा पंडाल में चल दिस। हमू मन प्रसाद झोंक के गेन ग। अब फेर वो लइका दर्शन करिस देवी दुर्गा के, अब फेर मगन होके पाँव परिस, वाकरी तहन फेर धमाक ले मारिस वो लइका ल। मोर मन नी माढ़िस, मैं पूछ परेंव, कस वो, ते जगह-जगह दुर्गा देखाय बर लइका ल लेगत हस, अउ काबर एला ठोंकत होबे तेला बता नंगत। वो माईलोगिन कहे, का बतावंव भइया, ये लइका के मारे हलाकान हो गेंव मैं ह। त कइसे, कइसे हलाकान हो गे? वो कहे, देख, दुर्गा माता ल देखथे तहन मगन हो जाथे, जोरदार हे माता जी ह। त मैं कथों, प्रणाम कर ले बेटा, 9 दिन बर आहे। त पाँव पर लेथे। अब ओकर बाद दुर्गा माता ल देखत-देखत खाल्हे डहर ल देखथे गा, त खाल्हे डहर वो दे राक्षस एक झन बड़े-बड़े मेछा वाला। तब वो राक्षस ल देखथे तहन का कथे, ये दे हमर पापा सही दिखत डिट्टो कहि कथे। त ले बता, का मोर गोसइया अइसने राक्षस सही दिखत हे? भले एकर बाप हे, लेकिन मैं ओकर फधित्ता नी सहि सकंव। तो कहे के मतलब ये कि दाई माई मन बड़ मयारू होथे ददा, सब ला सहि सकथे, लेकिन पति के अपमान नहीं सहि सके। वो नारी पात्र जेकर चर्चा करे के मोला अवसर मिले हे, अउ जेकर नाम हे मंथरा। मंथरा के बिल्कुल साधारण से अर्थ हे, जे अपन मन के थरहा ल दूसरा के बुद्धि में लेके रोपा लगा दे। अपन मन के थरहा ला दूसरा के बुद्धि में रोपा लगा दे, ओकरे नाम हे मंथरा। अच्छा, मैं निवेदन करों दाई, आज भी ये दुनिया में मंथरा, वो जमाना के दुष्टिन के पीठ में कुबड़ रहा हे, देख के जान डरे, ये चेरियहिन हे वो, एकर तीर में मत बइठो का। हाँ? ये चेरियहिन हे, घर ल टोरे के काम करथे, वो जना जाय। अउ आजकल जे मन सोझ मंथरा हे, तेला पहचानना बड़ मुश्किल हे। वो जमाना के मंथरा ते के झन बेटा ल बनवास देवइस, अउ आज के मंथरा मन ना जाने के झन के घर ल फोड़वा डरे होही, तेकर गिनती नहीं। अब ये नाम ह दाग लगे हुए, धब्बा लगे हुए नाम। मंथरा के बाद अउ कोई दूसरा के दुनिया में काकरो नाम नहीं होइस दाई मंथरा। तुंहर गांव में हे का एक आध झन के नाम मंथरा? अबे वो काकरो नाम हे का मंथरा? नहीं हे। जानत हे, वो चुगलहिन हे वो, दुष्टिन के नाम मत रखो दाई, अइसे कहे। हाँ? कई ठन नाम में दाग लगे हुए, धब्बा लगे हुए। आप मन के कृपा से हमन ला 12 महीना रामायण पढ़े ल जाए के अवसर मिलथे। छत्तीसगढ़ के लगभग 22-23 ठन जिला में घूमे हन गा। अब ओकर छोड़ो, तीन चार ठन राज्य में घूमे के अवसर मिले हे, उड़ीसा, महाराष्ट्र, झारखंड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश के भी सीमा में जगह जगह चल दे रामायण पढ़े बर। 60 बरही में घलो अब्बड़ गे हन। त दुनिया में जाबे ना त सब अपन लइका के नाम कोनो कृष्ण रख दे कही, कोनो राम रख दे कही, लेकिन कोई नहीं कहे मोर बेटा के नाम रावण कुमार धर दे गा, अइसे कहे नहीं कहे। नाम मन में दाग लग गे हे, धब्बा लग गे हे ना। त नाम देखो, दुनिया में हर आदमी हे ना, नामे कमाए बर कहीं काम ल करत, हाँ? हर आदमी नामे कमाना चाहत हे, चाहे वो रामायण पढ़ के कमाए, चाहे वो आयोजन करके कमाए, चाहे बढ़िया माइक लगा के कमाए, चाहे बढ़िया टेंट लगा के कमाए, चाहे बढ़िया संचालन करके कमाए, आदमी नामे कमात हे ददा। और नाम के बड़ा महत्व हे जीवन में। हाँ, नाम अइसे कमा भइया कि जीवन भर अउ तोर जाए के बाद घलो वो नाम ह अमर रहे, तोर जाए के बाद भी नाम अमर रहे। काबर नाम ह मरने वाला नो हे मोर ददा, नाम हमेशा अमर रहिथे। सुरता कर लो, हमर कतको, हमर बाप, हमर बबा, जे मन मर गे घलो, ओकर नाम आज भी ताजा हे, नाम नहीं मरे। देखइया मन कही, "ये दे फलाना के नाती हे गा," अइसे कही, ओकर नाम नहीं मरे। तो कई ठन नाम में धब्बा लग जाथे, ओकर मरे के बाद घलो गांव वाले मन नहीं पछताय। ओकर जब भी जिक्र होही त का कही, "बने बनिस मरिस ते, वो अब्बड़ दुष्ट रहिसे, सबके घर ल बिगाड़ेच के काम तो करे हो।" त नाम अइसे कमा भइया कि जब तोर अर्थी निकले ना, तो घरों घर ले सबके आंखी ले आंसू निकले, अइसे नाम होना चाही। ते मर जा तो दुनिया वाले मन कहे बिचारा मर गे गा। जब भी काकरो घर कहीं दुख आए तो बिचारा हमेशा कंधा से कंधा मिला के चले, अइसे काम कर ताकि दुनिया में एक तोर नाम रहि जाए। तो नाम के बड़ा महत्व हे जीवन में। अउ तेकर सेती मैं दाई माई मन ला बार बार कहत रहिथों गा, जब भी लोग लइका के नाम रखथो ना दाई सट्ठी बरही में, तो सोच समझ के रखना चाही। लइका के नाम सोच समझ के रख। आजकल कहाँ पाबे गा, काकरो घर सट्ठी में जाबे न, गुड्डू होगे त का नाम धरबो? गोलू। गुड्डू होगे त गोलू। अउ गोलू के मतलब का हे? गो मने इंद्री अउ लू मने गर्मी। तोर इंद्री गरम रहे रहाय अउ गर्मी के मारे अपन दाई ददा ल ठोंकत रह। ओकर नाम गोलू। चल ठीक हे, गुड्डू होगे त गोलू, अउ गुड्डी होगे तब गोली। तोर ससुरार वाला मन ल टिपबे कही। अतेक उल्टा पुल्टा हे ना। नाम के बड़ महत्व हे गा। पहिली जमाना सुरता करके देखो, पहिली जमाना में जब दाई माई मन नाम धरे ना लइका के, तो लइका के नाम के पीछू में राम जरूर जोड़े, राम या कृष्ण जोड़े। आज भी सुरता कर लो, बहुत अकन बइठे हो तेकर बीच में, टेटकू राम, बुधारू राम, बैसाखू राम, फगनू राम, कहीं भी नाम धरे लेकिन नाम के पीछे में राम जुड़े। अब आजकल तो वइसन अइसन खतरनाक नाम हे ददा, जिकर पीछू में 2 किलोमीटर में नहीं लगा सकत तेहा राम ला, है ना? का नाम हे टिंकू, का नाम हे मिंटू, ये कहाँ लइस होही ये नाम ह? एक झन हमर गांव के सियान हे ते बताए, बाबू, पहिली हमर देश अंग्रेज मन के गुलाम रिहिस गा, अइसे कहे। हमर देश अंग्रेज मन के गुलाम रिहिस, त अंग्रेज मन जब अइस भारत में ना, तब ओमन अब्बड़ कुकुर बिलई पोंसे बेटा कहे, अब्बड़ कुकुर बिलई पोंसे। त अंग्रेज मन ह चल दिस, लेकिन अपन कुकुर बिलई के नाम ला हमर लइका मन ला छोड़ दे हे गा। ओकर कुकुर बिलई के नाम रहे टिंकू, फिंकू, अइसे दुनिया भर। लइका मन के नाम ला कुकुर बिलई बरोबर धरबे ददा, तब ओकर आचरण कइसे रही ते सोच। त नाम के अनुरूप काम हो जथे गा। जइसे नाम तइसे काम। तो मंथरा, तुलसी जी महाराज किहिस, नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी। ये पंक्ति ल पढ़ के तो अइसे लागथे गा। देखो, ये दोहा क्रमांक घलो बड़ा जोरदार हे। अयोध्या कांड के दोहा क्रमांक 12, अउ 12 में दू ठन अंक होथे। पहला अंक 1 अउ दूसरा अंक 2। 1 माने एकता, 1 माने सब एके म रहन, अउ 2 माने जे फूट पड़ जाए तेकर नाम हे 2। अउ मंथरा का काम करे हे? अयोध्या जे एक म रिहिस ना, तेल फूट डाले काम करे हे, बिगाड़े काम करे हे। एकर मति ठीक नहीं रिहिस, त ये राम जइसे बेटा ल बनवासी कइसे बना दिस गा? सोच के तइसे लागथे, मंदमती नो हे ददा, ये ज्यादा अक्कल वाली हे। हाँ, ये ज्यादा अक्कल वाली हे, जे दूसर घर ल बिगाड़े काम करथे। ये दूसर के घर ल बिगाड़े काम करे, ये ज्यादा अक्कल वाली ये मंथरा हे। अउ दूसरइया पंक्ति ल पढ़ो, चेरी कैकई केरी। पंक्ति ल पढ़ के तो बड़ा उटपुटांग लगथे कि तुलसी जी महाराज इसने कइसे लिखिस होही, कइसे? देखो, पहला अर्धाली में नाम मंथरा मंदमती और दूसरा अर्धाली में चेरी कैकई केरी। जइसे तुमन पाम्पलेट छपाए हो रामायण के, त ओमे क्रम ह कइसे रथे? पहिली जेन ह ना मुख्य अतिथि रही तेकर नाम ऊपर में, ओकर बाद अध्यक्षता करने वाला के नाम ओकर नीचे में, ओकर बाद फिर विशिष्ट अतिथि, ओकर बाद फिर बाकी अतिथि मन के क्रम, ये ह क्रम में लिखे, है ना? अब वइसने देखो, नाम जब लिखिस ना, तो रानी के नाम पहिली होना चाहिए, ओकर बाद दासी के नाम होना चाहिए। लेकिन तुलसी जी महाराज क्रम ल पलट दिस। पहला अर्धाली में लिखिस मंथरा के नाम, नाम मंथरा मंदमती, और दूसरा अर्धाली में लिखिस चेरी कैकई केरी। तो कहे कि ये दासी कोन हे गा? दासी के नाम आगू में और रानी के नाम पीछू में, समझ नहीं आत हे। तो एक संत जन बड़ा जोरदार चिंतन करिस, कथे, नहीं भइया, तुलसी जी बिल्कुल सत्य बात ल लिखे हे। कहे, कइसे, कइसे सत्य बात ल लिखिस? तो कहे कि देखो, जेन ह दासी हे तेकरे नाम ह पीछू में हे, जे रानी तेकरे नाम ह आगू में हे। तो नहीं गा, ये तो मंथरा के नाम आगू में हे। तो वो आदमी समझात कथे, हाँ, मंथरा के नाम जरूर आगू में हे, लेकिन ये बता, जेन ह बात माने ते होथे छोटे, अउ जे बात मनवाए ते होथे बड़े। जेन ह अपन बात ल मनवाए ते होथे बड़े, अउ जेन ह बात मानथे ते होथे छोटे। त इहाँ बात मनवात कोन हे? अपन बात ल मनवात हे मंथरा ह, अउ बात ल मानत हे कैकई ह। त ये जगह त रानी बन गे हे ददा मंथरा ह। मंथरा ही रानी बन गे हे अउ कैकई ही दासी बन गे हे। त तेकर सेती तुलसीदास जी महाराज किहिन, "नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी।" अब ये बहुत चेरियहिन हे, घल कर तोड़ने वाली। "अजस पेटारी ताहि करी गई गिरा मति फेरी।" तुलसीदास जी महाराज किहिन कि एला अपजस के पिटारी बना दिस। दुनिया म जइसे सोना चांदी धरे के पिटारी होथे, हीरा मोती धरे के पिटारी होथे, गहना धरे के पिटारी होथे, श्रृंगार सामान के पिटारी होथे, लेकिन तुलसी जी महाराज किहिस एला अपजस के पिटारी बना दे हे। अब ये अपजस के पिटारी मंथरा, ये अयोध्या में कइसन कइसन अपजस फैले ही, एक छोटे से भजन के बाद चर्चा। बोलिए राजा रामचंद्र की जय। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। किरिया खा के तैं कइसे भुला गे, किरिया खा के तैं कइसे भुला गे, किरिया खा के तैं कइसे भुला गे, कब आही सुरता ना। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। पीपर पाना जइसे डोलत जिनगानी, हवा आही उड़ जाही। देखते देखत मा बुड़ती के बेरा, बुड़ती मा भी बुड़ जाही। पीपर पाना जइसे डोलत जिनगानी, हवा आही उड़ जाही। देखते देखत मा बुड़ती के बेरा, बुड़ती मा भी बुड़ जाही। तैं गा ले राम भजन ला। तैं गा ले राम भजन ला, तैं गा ले राम भजन ला, जिनगी तर जाही गा। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। तैं भजन कर ले रे बइहा दीवाना, तैं भजन कर ले ना। दाई ददा अउ बेटा बहुरिया कोनो काम नइ आही। तोर धोती मा तही छंदा गे, कोन एला पतियाही। दाई ददा अउ बेटा बहुरिया कोनो काम नइ आही। तोर धोती मा तही छंदा गे, कोन एला पतियाही। तैं गा ले राम भजन ला। भजन ला, तैं गा ले राम भजन ला, जिनगी तर जाही गा। तैं भजन कर ले रे भैया दीवाना, तैं भजन कर ले ना। तैं भजन कर ले रे भैया दीवाना, तैं भजन कर ले ना। तैं भजन कर ले ना, तैं भजन कर ले ना, तैं भजन कर ले ना। लखन सिया रामचंद्र शंकर हरिया। नाम मंथरा मंदमती चेरी कैकई केरी, अजस पेटारी ताहि करी गई गिरा मति फेरी। सज्जनों, अयोध्या में पूरा वातावरण ह बड़ा सुखमय रिहिस। अयोध्या बड़ा सुंदर एकदम खिल गे। जैसे ही राजा जी निर्णय करिस न कि काली होवत बिहनिया राम ला अयोध्या के उत्तराधिकारी के रूप में प्रस्तुत कर दिए जाही, राजा बना दिए जाही, पूरा अयोध्या मगन होगे गा, पूरा अयोध्या मगन होगे। अब हम राम राज्य के अधिकारी बन जबो, राम राज्य ला हम सब पा जबो। लेकिन देख लो, मैं तो ये कहूँ, आज के जमाना उल्टा हे दाई। जेकर घर कहीं होही ना, वो आदमी ला तो तकलीफ नहीं होय, लेकिन पड़ोसी ला ज्यादा तकलीफ होथे। आज आदमी अपन दुख में दुखी नहीं हे, बल्कि पड़ोसी के सुख में ज्यादा दुखी हे गा। ओकर बहू ओला खाय ल नहीं दे, तेकर चिंता नहीं हे, बल्कि पड़ोसी के बहू अपन सास ल अब्बड़ मया काबर करथे, तेकर बर ओला दुख हे। अयोध्या में सब झन खुश हे, कैकई, सुमित्रा, कौशल्या, सब झन मगन हे। तब एकर छाती म आगी लगत हे मंथरा के। हाँ, केदे कर जाके आगी लगा डरों। अब मैं निवेदन चाहूँ आप सब ला, जेकर भीतरी में पहिली ले आगी लगे हे, तो दूसरा जगह जही त घलो आगीच लगही हो। हाँ, जेकर भीतरी में पहिली ले आगी लगे हे, ते आगी लगही कि नहीं लगही, बता त भला। ये मंथरा के भीतरी में आगी लग गे। अब आज जमाना इसने हे भैया, उल्टा पुल्टा। देखो तो रे भैया, ये दुनिया में का होवत हे, साधु संत के जठना में आज पापी मन हा सोवत। कोनो बने अमिताभ बच्चन अउ कोनो मिथुन चक्रवर्ती। आजकल के सेखिया मन ला देखबे ना, धोखा खा जबे, हीरो हे का गा, अइसे कबे। अउ भले अब्बड़ मोबाइल धरे, तेम बैलेंस डलाए बर पैसा नहीं हे ओकर। अब अइसे मत पूछ, अइसे अइसे कपड़ा पहिनही ददा कि ओकर कनिहा म नी माढ़े पैंट, बोचकत रथे। अब अतेक जोरदार चिरहा चिरहा पहिनही कि ओकर ले बढ़िया न भीख मंगइया मन पहिने रहत हे। अतेक खतरनाक। तो देखबे त धोखा खा जबे। कोनो बने अमिताभ बच्चन, कोनो मिथुन चक्रवर्ती, बाबू साहेब बरोबर दिखत ददा, फेर स्कूल में नहीं होहे भर्ती। कुर्ता दबा के पैंट पहिने, कुर्ता दबा के पैंट पहिने, हिप्पी चुंदी कटाए, आ तो बाबू दस्तखत कर दे कबे, तैं अंगठा ला दताए। बने दूध पिया दांत ह टूटे नहीं, बने दूधहा दांत ह टूटे नहीं हे, मिटाए नहीं हाथ गोड़ के घाव। नान नान लोग लइका मन दाई ददा रोज पदोवत हे, मोर जल्दी करो बिहाव, मोर जल्दी करो बिहाव। अउ दोनों आँखी म देखत हन जी, दोनों आँखी म देखत हन भैया ये दुनिया के चाल ला, त कतेक ला गोठियाबे नोनी अपने घर के हाल। ये दुनिया बड़ा उल्टा पुल्टा हे। आज आदमी अपन दुख से दुखी नहीं हे, बल्कि पड़ोसी के सुख से ज्यादा दुखी हे। एक छोटे से बात मोला सुरता आथे। एक झन आदमी ह, जेकर रोज के दौरा करे के बूता रहय, ते बेचारा जुन्ना फरफट्टी ले ले रहय, जुन्ना फरफट्टी। अब वो जुन्ना फरफट्टी लेके अपन काम चलात रहय, तब वो चलइया चलाय, लेकिन वो पड़ोसी का सिराय भगवान जाने, वो फरफट्टी चलात देखे न, त ओकर अंगार बरस जाय, ओकर जी ह गा। का बतांव रे, मोरे घर आके ह रोजी मंजूरी करे ते फरफट्टी चलात हे। त तोर का बाप के सिरात हे, वो चलात हे, तोर का सिरात हे भई, वो चलात हे। अब गुस्सा के मारे ओकर दिमाग में आगी लगे हे, गुस्सा के मारे घर में आइस, अतेक झरपिर झरपिर आइस, मुड़ भर के ठेंगा ल धरिस, अपन घरवाली ल उता धुर्रा दोंगरत हो। घरवाली ल पीटना चालू। घरवाली कथे, "पागल हो गे ये ह, मोला काबर जबरदस्ती मारत हो बे वो?" कहे, "तोरे मेकअप के मारे त हमर पैसा नी बांचे दोस्तीन। आनी बानी के मेकअप लगाथस, आनी बानी के पहिनथस। देखो पड़ोसी टूरा ल फरफट्टी दौड़ात। चल तोर गहना ल उतारे, सोन चांदी पहिने तेला हमू फरफट्टी लेके लानबो।" घरवाली कथे, "कस वो, मोला समझ नी आय। भई वो बिचारा के दौरा करे काम हे तो फरफट्टी ले हे, अउ ते नांगर जोते ल जाबे त का फरफट्टी म जाबे नांगर जोते बर, लाज नी आय तोला?" वो कथे, "नहीं, वो सब हम नहीं जानन, हमू फरफट्टी लाबो, मने लाबो, ते गहना ल उतार।" अब बिचारी मार तो खात रहय, उतार के फेंक दिस, "ए दागी लगे तोर गहना में।" फेंक दिस। अब वो गहना ल बेच डरिस, अब वो हुसियार बिहान दिन जोरदार नवा फरफट्टी लान रहिस, हीरो होंडा चकाचक नया। अब फरफट्टी लेके लानिस गा, अब चलाना हे ओला गाड़ी ला, तब अपन घर चालू नहीं करतिस, वो पागल हे। त नवा फरफट्टी ल धर के निकालिस, अउ जिकर घर पहिली फरफट्टी रहय, तिकर मुहाटी में लेगिस चालू करे बर। उकर मुहाटी में लेके चालू करे बर। किक मारिस तहन फरफट्टी चालू। अब फरफट्टी चालू होगे ददा, तब वो एक्सीलेटर भर ल अइठे, अरे फरफट्टी रेंगाना हे त गियर ला घलो लगाना, तो गियर ला नहीं लगाय ददा, वो एक्सीलेटर भर ल अइठे, तो गाड़ी बांय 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 अइसे करे। अब अइसने करत 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा बीत गे। पारा भर के मन ओकर तीर में नहीं होथे, पागल होगे आदमी कर मत जाव। पागल होगे हे, 4 घंटा होगे बोंय बोंय करत ते कंझटहा। तब ओकरे घरवाली निकलिस, कथे, "काली मारपीट करके गहना ल बेच के फरफट्टी लेके ला हस, चलाय ल नहीं आत होही त काबर लेबे, मैं पहिलीच केहेंव चलाय ल नहीं आत काबर ले हस कहिके।" वो का कथे, "बाई, ये फरफट्टी ल चलाय ल नहीं आय बात थोड़े हे वो, मोला चलाय ल आथे।" "त कहाँ चलाय ल आथे? एक कदम नहीं रेंगा हस अभी तक, 4 घंटा होगे बोंय बोंय करत फरफट्टी, कहाँ चलाय ल आथे?" ओकर घरवाला कथे, "बाई, मोला चलाय ल आथे, लेकिन ये फरफट्टी ल मैं चलाय बर थोड़े ले हंव वो, ये पड़ोसी टूरा ल जलाय बर ले हंव। फरफट्टी ल चलाय बर नहीं, पड़ोसी ल जलाय बर ले हंव।" घरवाली कथे, "आगी लगे तोर दिमाग में, ते कहिथस चलाय बर नहीं, पड़ोसी ल जलाय बर ले हंव कहि कथस पति देवता, पहिली मोला ये बता, अरे पड़ोसी जतका बेर जलही, ततका बेर जलही, ये फरफट्टी के भीतरी के 90 रुपया वाला पेट्रोल काकर जलत तेला पहिली बता दे। काकर जलत पेट्रोल ह? पड़ोसी ल जलाहूं कथस, तोर दिमाग खराब हे।" त आज हमन अपन नुकसान करथन, दूसरा के नुकसान कराय के चक्कर में। वो आदमी रोज मंतर पढ़े,